श्रीमते रामानुजाय नमः। श्रीमते निगमान्तमहादेशिकाय नमः। श्रीरामाष्टकं श्रीशिव उवाच। सुग्रीवमित्रं परमं पवित्रं सीताकलत्रं नवमेघगात्रं कारुण्यपात्रं शतपत्रनेत्रं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। संसारसारं निगमप्रचारं धर्मावतारं ह्यतभूमिभारं सदा विकारं सुखसिन्धुसारं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। लक्ष्मीविलासं जगतां निवासं लङ्काविनाशं भुवनप्रकाशं भूदेववासं शरदिन्दुहासं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। मन्दारमालं वचने रसालं गुणैर्विशालं हतसप्ततालं क्रव्यादकालं सुरलोकपालं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। वेदान्तगानं सकलैः समानं ह्यतार्यमानं त्रिदश प्रधानं गजेन्द्रयानं विगतावसानं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। श्यामाभिरामं नयनाभिरामं गुणाभिरामं वचनाभिरामं विश्वप्रणामं कृतभक्तकामं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। लीलाशरीरं रणरङ्गधीरं विश्वैकसारं रघुवंशहारं गम्भीरनादं जितसर्ववादं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। कले कृतान्तं स्वजने विनीतं सामोपगीतं मनसा प्रतीतं रागेण गीतं वचनादधीतं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। श्रीरामचन्द्रस्य वराष्टकं त्वां मयेरितं देवि मनोहरं ये पठन्ति शृण्वन्ति गुणन्ति भक्त्या ते स्वीयकामान् प्रलभन्ति नित्यं। श्रीरामाष्टकं समाप्तम्।